जय सिया राम, राधे श्याम। मूं बाया एक थाने बात हुणावूं पंचायती रे बारा में कि एक चौधरी भाई जाट हता, तो वणों रे घरे परदादा हुई, परदादा पहला ही पंचायती वे करता। आखा गोम री पंचायती करता, गोम रो न्याव करता। पहला तो गोम रा मोटा मुखिया वेता, वे पंचायती करता, वो सही वेती। पहला कोई कचेड़ी कोर्ट जावा रो काम नतो, बस मुखिया गोम रा भेळा वेन पंचायती करता, वो पंचायती सही वेती, वो मनख मंजूर करता। तो एक जाट चौधरी भाई था, जो वणा रे बाप दादा पंचायती करता, वणा रे पिताजी स्वर्गवास पोंछ्या परा तो वणा रे बे दीकरा, तो मोटा दीकरा ने गोम रे मनखे पंच बणायो। गोम रे मनखे पंच बणायो, नैनो भाई है, जको जाटों रे घरे एवड़ घणो। एवड़ पहला राखता, रबारी राखता, अन भाई देवासी राखता, अन जाट माल राखता। तो हमें बे भाई, जो नैना भाई ने तो एवड़ सरावे, मोटो भाई करे पंचायती। ठाट पाट घरे, अन मोटो भाई है तो पंचायती गोम में कोई सोरी वो, कोई हगपण छूटो, कोई विवाह वो, कोई बाजन वो, कोई झगड़ा वो, तो वणे चौधरी भाई ने जाट ने पंचायती करवा हारू गोम रा मनख बोलावे। वो आवे न हमें बस बेन पंचायती करे, सब वणनो मान राखे कि भाई चौधरी भाई आया है, अपने झूठी पंचायती वणे कदी नी कीधी। वो कहता, वो हासो मोढ़ा माथे कहता। हमें वणा रे एक छोटो भाई जको 23 वरो भाई हुओ। भाई है जो में एवड़ सरावे, भाई ने परणावा री तो बात है नी। हमें एम करता करता गोम रे में पंचायती हुई, कोई विवाह हगपण छूटियो, तो के भाई चौधरी भाई ने के बोलावो जाटों रे घर ती, तो अपने के गोम में न्याव करे। न्याव करवा बोलाई तो हमें वो के दाड़े दाड़े कलजग आवे, ने कहता के करे फोरी आवे, वो कोई ठा पड़े नी। तो हमें वणे भाई ने, आ तो सतजग री बात है, वे भाई आवे अन हमें बस बैठा, आखो गोम कोरे कोरे नेसो बैठो, चौधरी भाई ने बोलाया, अन के हमें मोरे हगपण छोकरा छूटियो, हाटों रा हगपण था, अन हमें मोरो थी न्याव करो। जरे एक भाई ऊभो वे, अन गोम में कोई बैठो वे, वणा रे वो कोई माथा रो फरोलो वो बोलियो के अरे के धना भाई चौधरी, थी कहूँ के आवे आवे ने पंचायती करो, थोरे घरे पहला भाई ने परणावो परो, पछे मोटी मोटी बात करजो, अन पछे पंचायती करजो। हमें चौधरी भाई ने तो लाग्यो खटको, वणा तो बाप दादा ही पंचायती गोम में करता आया, बाप दादा ही पंचायती करता। वणा रो आज गोम में ठायो घर हतो, वणा रो उपड़तो घर हतो, वणा मनख पंच के बोलावता। अतरो गोम रे में वणा रो मान हतो। हमें वणी धना भाई तो आई री, वणी आदमी ऊभो रे ने कियो, ऊभो थाए ने कियो के धनाजी जाट, पछे चौधरियां मोरे करजो पंचायती, थोरे पहला भाई ने परणावो परा घरे। हमें लागी काळजा री तरेड़, भाई रो मेणो दीधो। आया चौधरी तो घरे के बोलिया घर ती नार के आज तो चौधरी साहब थी पंच वेगा घरे आया, तो के काऊं करूं के मन तो आज के गोम रे में कदी मारा बाप दादा पंचायती करता, अन मारो पंचों रो घर, मारो गोम में वेलू, मारो मान, अन मने कणे एड़ो सवाल कियो नी। मने मारे भाई रो मेणो दीधो के पहला भाई परणावो पछे पंचायती करवा आवजो। पछे के सापो सोगाळो बोदे अन पछे थी बैठक में बेजो। एड़ो वणे भाई ने मेणो दीधो पंच ने। पंच घरे आवे ने बीरते ने बात कीधी, बीरते कियो के भाई मैं काऊं करां, तो के मारे भाई ने परणावो। तो के थोरे भाई ने भले परणावो, मारो ना नी, थी पंच, मूं पंचोणी, बैठी बैठी थी राज करो, कुर्सी माथे बैठा जीमो, हवारा गोम में जाओ, अमल डोडा पियो, मौज करो, जेम मूं घरे बैठी बैठी मौज करूं, मारे देरोणी करिए मारे कोम। जो देवर जी ने भले परणावो। हमें देवर जी ने परणावा हारू बीजे दाड़े एवड़ लेन भाई हेलवारा हुओ। भाई ने कियो के भाई के हाँ के मूं थारी हगाई भाळवा जाऊं। तो वो तो लाई कोई रे गोम में गयो नी, कोई रे घरे गयो नी, एवड़ एवड़ सारी। नानका भाई ने कोई ठा नी। मोटो भाई हमारा उठे हगपण भाळवा गया। पायला पायला 12 गोमों रे में ठा के आ जाटों रो घर उपड़तो घर है, पंच है। अन पंच पंचायती करे जेड़ो घर है, अनोरे घरे दीकरी देणी उठे कां दूध पीणो जोड़े। जाट भाई जाए वणा रे घरे पूछ्यो, पाड़ोसी और गोम में गया के भाई मारे भाई ऊभो ने हगाई करनी है, तो के मने तो कोई छोकरो भाळणो है न कोई बात है। थोने देख्या पंचों ने, अन पंचों रे घरे मारी दीकरी दे तो भाई होरी, थोरे घरे आणद री है घड़ी, अन अपने हगपण है पाको। हगपण पाको करे, अन भाई तो घरे आया, अन 7 दाड़ा में राख्यो विवाह। 7 दाड़ा में विवाह राख्यो तो के भाई तो, नैनको भाई तो कदी हाबू देन के मेल करीने झील्यो बापड़ो नी। ताळो भरेन पेला तो पीठी करता। खवाजी ने बोलाया, ताळो भरेन पीठी कीधी, जको वो तो भाई तो गोरो नेसोड़ कीधो नाई, घसे घसे। हमें झिलाड़े करे, वल्लो वणावे, तैयार करे, जाट भाई चौधरी परणावे ने भाई ने लायो। भाई ने परणावे ने लायो, भाई विचार कीधो के ओहो, देरोणी जेठोणी राजी हुआ। हमें पंच पंचायती मोरे जाई पंच, तो कोई कोई के नी। ए करिए पंचायती, मूं करूं राज, अन देरोणी करिए कोम। देरोणी रे माथे खूब राजी के देरोणी लाइए तो मने रोते जिमाविए अन कोम करिए। हमें परणे घरे आया, 2-3 दाड़ा हुआ अन ओणो आयो। पेला तो एक होते ओणो आवतो। ओणो आयो, वल्ली मेलिया पीरे, बीजवाना वल्ली आया घरे। तो हमें एवड़ सारे देवर तो, सरपंच रे वो विरोध हती, जाटों रे घर ती बाई। वणे कियो के देरोणी के हाँ के थे सोण खरारा करजो, मारे देवर रे मूं देन आवों भातो। के भाई थे देवर ने हदी भातो देवा जाओ तो मने करे हाथे लेन जाओ, घरे आवता नी। उठे एवड़ा रे एवड़ में वाड़ा में बैठा, एवड़ों रे वाड़ा वेता पेला वाड़े बैठा देवर तो। तो वणे ने एक दिन वो हाथे हाथे गई, वणे भाळ्यो के कोई मोड़ बोदियो जर झील्या, जो वणे झील्या ही नी। मेला दाट उगाड़ा एवड़ सारे। वणे भी वणे जाटों री बाई लाई वो हजमणी थी। तो वो देवर परणे ने आयो ने देरोणी, जर वणे देरोणी रे माय काऊं हीख दीधी, वणे दीकरी ने, के दीकरा परण्या ने मत देजे पूठ, मत लजावजे मारो दूध। वणे माय एड़ी शिक्षा दीधी वणे जाटों री बाई ने के परण्या ने दीकरा मत देजे पूठ, मत लजावजे मारो दूध। वो वणे बाई गोठ दीधी के माताजी मने एड़ी सीख दीधी है, वो माताजी रो सवाल मारे पार पाड़नो। हे जड़ाई अमन ने तो पार पाड़ना है। जेठाणी रे हाथे पेला दाड़े गी भाळे ने आई, बीजे दाड़े वो तो भातो बीजो करे, हरदे ने झीले, हाथे लीधा ने लुगड़ा, झीलवा रे थैली में घाल्या, आन भातो लेन जेठाणी ने कियो के आज भातो लेन मूं जाऊं। अरे के भाई थू घरे काम कर, अपने भेव गायां दोवा दे, कोयला कुण नोखे, ठोण कुण बोरे, मूं देवर जी ने वाड़े भातो देन आवों री। ना के भाभी भातो देवा मूं जाऊं। वो बीरत की भातो देवा जाए, आन कपड़ा काटे थैली माथे दीधा, कड़ाइयों भरियों पानी रो, आन राईवर ने झिलाड़्या। झिले कपड़ा पेरे, आन उठे खावा जेम्या। खावा जेम्या पछे केन आया के आज थी घरे आवजो। आया घरे। घरे आया ना, जर कहे के आदमी कोना रो कासो वे। टाटो सारे वाड़ा रे में मोसा माथे बैठा। भात भोजाई लेन गया हाथे हाथे, वींदणी हाथे हाथे गया। देख्यो तमाशो, आई घरे, बीजे दाड़े वो ले थैली में घाले लुगड़ा, अन भात बोदे, अन जेठाणी ने कियो के आज भात लेन थोरे देवर है मूं जाऊं। अरे के भाई घरे गा, भे, पोइला नोखणा, ठोण बोरणी, थोरे जाइन कांव करणो, थे घरे काम करो, मूं ऊभी पगे देवर जी ने जेमाड़े ने आऊं। तो के ना। वो तो गी, थैली में लुगड़ा घाले, भात लेन गी, जा तो मोर वणा ने कियो के लकड़ी मेलो नेसी, आ ना थोरे भरो कड़ाई पानी रो झीलो। ओ तो झील्या, झीले न पाछा एकदम फूटरा राईवर तो हुआ। जेमाड़्या, जेमाड़े ने कियो के होजरा टाटा वाड़ा में वाले ने घरे आवजो। तो के मारा भाई कहे तो घरे आवों, तो के भाई कहे के नी के मूं थाने कहूं थे होजरा घरे आवजो। हमें वो तो आयो घरे, हमें घरे आया, हवारा वणे बीरती रात रा हजमाया के हवारे उठे अन थे वाड़े मत जाजो, थारे भायां ने केजो के अतरा वरस पंचायती थी कीधी, मूं 23 वर हुओ, 23 वर हुआ मूं टाटा रा वाड़ा में हूतो अन टाटा सारे। हमें भाई थी पंच पंचायती घणी कीधी, हमें पंचम में जाऊं मूं, अन थे 4 दाड़ा जाओ टाटो। एड़ो वणी नैनका भाई रे वो वणे भाई देवर ने हजमायो। हवारा उठ्या भाई कियो के अरे भाई थू टाटो में जा, टाटा में उठे वाड़े ऊभा खूंटी में सरवा हारू। के भाई के हाँ के आज टाटो में जाओ थे, पंच पंचायती करूँ मूं, आन पंचम में जाऊँ मूं। जर भाई मोटो भाई बोल्यो के भाई मैं तो उसरे नी टाटा सारे नी, पेला पिताजी पंच पंचायती करता, हमें मूं करूँ, थने पंचायती रो ठा नी, गाम में कतरा घरे वोई थने ठा नी। अन थू पंचायती पंचम कीकर जाई, थू भाई टाटा सारवा जा। जर देरोणी बोली के भाई टाटा सारवा मारे जाणो नी। तो जेठोणी बोली के टाटा सारवा नी जाओ, तो पंच पंचायती में थोने जावा दो नी, थोने करो जुदा। तो के भाई करो जुदा। कीधा जुदा, तो के थाने जुदा करो, तो के खेतर दो नी, तो के भाई नी दियो तो थारी मर्जी। तो के थाने गाय भैं दो नी, तो के नी दियो तो कोई नी, मजूरी करिया। तो के टाटा दो नी, तो के टाटा ही नी दियो तो कोई नी। पण वो जाट री बेटी कतरी हेजमणी। वणे री माई कियो के परण्या ने मत दीजे पूठ, मत ले जावजे मारो दूध, जो वो खरी वदी। कोई नी दियो तो सब थोरे सो तो, मैं बे मनख मजूरी करीन परो खाया, पण टाटा सारवा जावा दो नी। हमें बे मनखों ने कीधा जुदा, उठा थी कोई दीधो नी। वे बे जोड़ी लुगड़ा घाले थैली रे माय, आन बे मनख हेल्या मजूरी माथे। जको भगवान एड़ा तूट्या, मजूरी माथे एड़ा हेट्या हेल्या, जको जाइन मोटा हेठ रे भेळो वो जाटो दीकरो रियो। हेठ रे भेळो रियो, आन भाड़े घर लेन बे मनख रहे, आन अतरो अपने बुद्धि सागर तो, जाटा में बुद्धि वधारे वे। जाटो दीकरो वाणिया भेळो रे, पण वो बुद्धि सागर तो। वाणिया आखी दुकान वणन होपी के थू भाई मारे भाई जेड़ो, आ दुकान थू हबाळ, अन मारे हेठोणी थारी बिरत भेळी वेई। जो पस पंचायती करवा जाए ना, वो पेला घर री पंचायती देखे ने पसे बार पंचायती करवा जाए तो होरो वे। ने मनख किया वगर रेतो नी, मनख जेम्या वगर रे, पण किया वगर रेतो है नी। आ पंच पंचायती माथे बात है। जय सिया राम, राधे श्याम।